काय सीमा? हाँ जी। कपड़ा ले आ हमारा जल्दी, दुकान में देर हो रही। हाँ, हाँ जी, लो। तो ये बटन लगाओ, ये बटन को लगाए? हम लगाएं, हम लगाएं। लगाओ। हटाओ, तुम पे नहीं हो रहा कछु काम। लो, ये हाथ को लगाओ। चलो, ठीक है। कंघा कहाँ है, कंघा? वो उधर तो रखा था। अरे यार। ला रे, ला रे, ला रे, ला रे, ला। ले आ, कंघा ले आ, जा। ला, ला, ला। भगवान जन की काम, घर में काम सीधा है तो कहो तो आफत होते नहीं। जल्दी, दुकान में देर हो रही। कंघा नहीं मिलो। कंघा? हाँ, नहीं मिलो। अरे यार, हद हो गई, तुमसे कंघा नहीं मिलो। चलो, कोई बात नहीं। चलो, मुँह साफ करो, मुँह साफ करो। हाँ। कर दे। हाँ, करवा जल्दी। अरे डर। का हो गओ? ऐसा तो देख रही। हाँ, चलो ठीक है। ए जी, हम जे कह रहे थे। चुप, हमारे सामने मुँह नहीं बोलियो। 10 पास है, 10 पास। सही है, अब हम तैयार हो गए। अरे सो, एक बार अपना शीशा में चेहरा तो देख लीजिए। का देख लें, बता, का देख लें हम चेहरा? जब हम कहे साफ सुथरे हैं, सफल लाओ, तैयार हो। तनिक तो सुन लो। हमारे सामने तो मुँह नहीं बोलो, हम सादे हैं। ए जी, आप हमारी सुन नहीं रहे, फिर बाद में हमसे कछु कहियो ना। अच्छा नहीं क्या, चुप, दुकान जाए, हमरो तो मुँह नहीं दिखाओ। एक बार मुँह तो देख लो। कछु नहीं देखने। दाऊ, बिजारा कक्का बुला जो तना। बुला, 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 मैं जा रहा हूँ। कक्का, इधर आओ। हाँ, हाँ। कक्का, किधर जा रहा सादो धर के? दुकानिया जा रही। जल्दी बताओ, कहाँ हो? अरे, काजर माजर से तो लगा है, हैं? यार, नजर मजर लग जाए, ई से। नजर नहीं, सही बता। हमें लग रहा भीतर भाई तू ज्यादा ही समझदार है, हैं? का होगा? देख हैं, शकल देख के आ जाते। डठुला और लगा लेते हैं। अरे, जो और तो धागा वाला थी, देख है ना पूरा जो क्या करें फिर रहा। हैं? का है? ये का तू खुद देखे शीशा में। जब तू यकीन आए, जैसे तो यकीन आए ही नहीं। तो बता नहीं पा रहे यार हम। हम का बताएं? वो देख के यार, कैसे तू लगाए फिर रहा है दुनिया को, उपद्रव करे फिर रहा। देख क्यों कक्का, विश्वास नहीं हो, जाओ धोर के जा, घर जा, धोर के जा, देख के आ पहले। अच्छा। आओ, देख के आ। जाओ। अब हम जाए घरे, आज बात दवाई मांग रही हो कसी। आओ। जा। तुमने फालतू में बता दिए। अरे, वो तो वैसे ही इतना काजल लगाए यार कि वो तो एक तो वो कलर ऐसा पर गओ, ऊपर से और जो दूसरो कलर पुत गओ ऊपर। कभी टेंशन नहीं होगा तो भगवान ही ने इतना कलर दओ यार, वो तो काजल तो वैसे ही नहीं दिखा रहा हो। हाँ। अब वो तो अपन हुआ दिखा रहा, वैसे दूर से नहीं दिखा। मचल भरो हाथ में तो जलन हो रही। जाने धो ले रहा हाथ। अरे यार। कहाँ गई? कहाँ हो? इते आओ जल्दी से। हाँ। का होगो? अरे का होगो का? तुम समझत का हो अपने आप के लाए? मैं का करूँ? का करो? हाँ। तुम कह नहीं सकती कि मुँह पे काँच लगी? हम कहबो चाह रहे थे, आप कितने सुन रहे थे? आप तो कह रहे थे हम 10वीं पास हैंगे। अरे 10वीं, चुप, हमारे सामने को मुँह ना बोलू करे। हमें का पप्पू समझ रहा तुमने? फिर वही बात कह रहे हैं आप। अरे तो तुम्हें जा कहने दी कि तना मुँह देख लो, काँच लग गई मुँह पे। ए जी, हमने तो कही थी, आप कहाँ सुन रहे थे हमारी? हमारी बहुत, बहुत बेइज्जती हो गई हमारे पूरे गांव में। हमें जो पता होतो कि तुम ऐसो कर रही, तो हम बताते वही टाइम। कह नहीं सकती, बताओ तो। पूरे महाराज मिल गए, वे जैन साहब मिल गए, सब लेके आए, ऐसी बेइज्जती भई मार्केट में हमारी। जी, मैंने तो कही थी, आप कहने लगे थे हमसे, हमने कही थी तख्ता में मुँह देख लो, कही थी। तो ऐसी खुल के कही आप कि तख्ता में मुँह देख लो, कांच लग गई तुम्हारे मुँह में। आप बोलने किते दे रहे थे हमें। चुप एकदम, हमारे सामने मुँह ना बोलू करे। हम तो चुप ही हैं। पानी ले आओ, तनक हम जो मुँह धो लेवें। हाँ, ले आ रहे। रहन दो, जो रखो पानी। अरे वो नहीं लेने। चुप, हमारे बीच में मुँह नहीं बोलियो। अरे। चुप हो जाओ। अरे वो पानी। हम मुँह धोए ले रहा, बीच में मुँह नहीं बोलो। अरे सुनते ही नहीं है। अब याली पतो पड़ जात हमें का। हमने तो सब कही थी, तुम बोलता ही नहीं है कछु, बोलने ही नहीं देत हमें। आज तक हमें बोले नहीं कहा दो कछु। अरे, ई में तो मैच है रे। हमने तो पहले ही कही थी। अरे, मों नहीं बोल सकती, मैं तो हम तो बोल रहे थे, तुम कहाँ बोलन देत हमें? ई मैच है। अरे, वो कपड़ा ले आओ, कपड़ा। वो है। मैं पहले ही कही थी आपसे, तुम्हें मिर्चें हैं, आप सुनते ही कहाँ, आप तो कहने लगे 10 पास, जो पास, वो पास, फलाना ढिमका, हम बड़े, तुम छोटी। अरे तुम हल्ला ना करो, कहना तो चाहिए कम से कम। अच्छा चलो बैठो, हम दवाई ले आ रहे हैं आँख में। ले आओ दवाई, ले आओ, देखो तो। हाँ, बैठ जाओ। मैं तो सही हो। लो। बस, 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 रहन दो। जाओ, का मुड़ी पे ठानी लो, जाओ। हाँ। खाना क्यों? अब आवे नहीं खाना वाना। इतने आँख ने मैचे ठुसवा नहीं, अब तक खाना खा लो। फिर क्या हो के खाना के लिए पूछी? अरे अबे खा लें। ढूंढ होते खाना पड़े। जाए हम। आओ, जाओ। सही में? अरे यार, हम सुनो, हम, अबे हाल। हैं? मैं तो इतना कर रहा था। इतने आओ तनक तुम, हमारी बात सुनो, ढंग से समझा दें तुम्हें। हाँ, का है? देखो, हाँ। जो हम कत, उके पहले सुनू करे और फिर बोलू करे। तुम बोलन किते देत? तुम तो समझत अपने आप को JNU को छात्र, और हमें समझत तुम नीतीश कुमार। कोई को समझत हो आप? बस बिल्कुल शांत रहो। 10 पास है। फिर शांत कर दो, फिर वही डायलॉग, 10 पास हो। हमें पता है कल आपकी मार्कशीट मिल गई, आप 10वीं फेल हो। मैथ में 2 नंबर आए थे आपके कुल मिला के, और इंग्लिश में पता है कितने नंबर हैं? 2.5 नंबर। अरे हमें सब पता हो, लेकिन ज्ञान हमें ज्यादा है। तुम आपसे ज्यादा तो हम पढ़े, ग्रेजुएट हैं, ग्रेजुएट। तुम बिल्कुल चुप रहो। हाँ। काम करो, जाओ अपना। हम तो सही कह रहे थे। हाँ, हम समझ गए, तुम जाओ। हाँ। जाओ, अब तुम जाओ। चली जाए? हाँ। अरे। सही में? अरे पूनम तो भी आ गई। अरे यार पूनम, लो। दीदी, ओ दीदी। तुम्हारी बहन आ गई। अरे। आओ, आओ, आओ। अब ले आओ पूनम, हम पानी लेता आता ना। हाँ, हाँ, ले आओ। बैठो पूनम, हाँ, बेटा, बैठो। बहन। लो बहन, पी लो पानी। और मम्मी पापा सही हैंगे? हाँ। आ जाओ, बैठ जाओ। और बढ़िया आ गई। कछु परेशानी तो नहीं भई बस में आए में? लई बहन की खबर बेटा तुमने? अरे चलो बढ़िया है, तुम आ गई, अब बढ़िया रहा। 2-4 दिन रुको, ठीक है? कॉलेज की इतनी 10 दिना की छुट्टी, सो हमने कही कि बहन के तई रही आए अपनी, और अपने मोटे जीजा जी से मिल आए। अच्छा, मजाक कर क्या? नहीं गई तुम? हाँ, हमारे कद्दू से जीजा उनको कहे नहीं मोटे। हाँ, वो सब बढ़िया है। और सब बढ़िया है। आप कैसे हो? हाँ, चकाचक है। चलो राम। लगी तुम? पहले तो कितनी नौनी लगत थी, अब तो तुम्हारी बांग्लादेश जैसी हालत हो गई। अरे जा कहो कि तुम्हारी बहन चमक गई थे खा खा के। दिल्ली के रोहिया खाई हैं, पल रही थे। देखो कैसी चमक गई। पहला कैसी थी, अब कैसी हो गई, हैं? कह रहे जी, बहुत खा पी के पल गए हैं। हाँ, देखो, अब भात खात। उपत के जे ये कह रही। जीजा जी, कैसी बातें कर रहे जी तुम? बिल्कुल संसद जैसी। जी की ना तरी है ना लोटा है, बिन पेंदी को लोटा है। जो कौन सी बातें कर रहे हैं आप हमारी बहन से? बेन जे भाषा समझत, बस अच्छी भाषा कौन जानत है, पढ़ी लिखी जरूर है, लेकिन अकल नहीं है इसमें कौड़ी की। हमें 10 फेल हैं, लेकिन हमें अकल बहुत है। जीजा जी, तुम पढ़े लिखे जरूर हो, 10वीं पास जरूर हो, लेकिन दीदी को सम्मान नहीं करत, तो हमारी नजर में आप गंवार ही हो, गंवार से भी बदतर। अबे आप गंवार आदमी को देख लो, बे भी अपनी घरवाली को बहुत अच्छे से रखें। आप हमारी के सामने हमारी बहन की बुराई कर रहे। कम से कम स्त्री का सम्मान तो कीजिए आप। आपसे हमें ये उम्मीद नहीं थी। पूरा मार्केट चलाउत हम, ऐसे भी ऐसी नहीं ना। तुम सुनाओ और क्या हाल है? सही कह रहे जी। अच्छा तो पूनम, हम जा रहे दुकान, तुम आराम से बैठो और रुको आराम से, ठीक है? दो चार दिन रुक के जाइयो, ठीक है? हम जा रहे दुकान, अब टाइम हुआ। अच्छा बहन, जा बता, तेरी पढ़ाई कैसी चल रही? दीदी, पढ़ाई तो बहुत बढ़िया चल रही, लेकिन जो बताओ तुम, हम तो तुम्हें देख रहे, जो जंगली आदमी, जो बिल्कुल गंवार आदमी के संगे तुम बिता कैसे रही जिंदगी, हमें जो बताओ तुम। हमें तो तुम्हारा देख के बड़ो दुख लगो, सही बता रहे। अच्छी चल रही ना? आसो पास हो जाए। का करें, विधाता ने जो किस्मत लिख दई, बा तो हमें करने ही आए ना। का कर सकत, जो है सो अब वही में रूखो सूखो में काट रहे, तकलीफ है सो सहन ले रहे, का करें। उनको स्वभाव को मान लओ कि अब जे ऐसे ही स्वभाव है इनको। अब तुमने गधा तो देखो ही है ना, तो गधा को तुम देखो, तब गुस्सा में भी वो ढेंचू ही बोले और अच्छे में भी वो ढेंचू बोले। तो हम बस सुन लेत उनकी और जहर को घूंट पी के रह लेत, का करें। जा माहौल से तुम्हें निकालने हैं अपने आप को और तुम्हें अब अपना अच्छा माहौल बनाना है। जिंदगी भर यही सुनते हुए, गाली गलौज सुनते हुए नहीं जीना तुम्हें। हमारी बात सुन रही? हमारी बात मानो, हम जो जो कह रहे हैं अब तुम्हें वो करने है। और तुम जो माहौल से निकलने हैं तो हम जैसी कहें वैसी करने आए तुम्हें, ठीक है? बहन, अब तुम जो सब छोड़ो और बढ़िया हम तुम्हारे लाने बढ़िया खाना बना रहे, का खाओ बताओ। हमें नहीं खाने रोटी वोटी, तुम तो बैग पैक करो और बैग पैक करके जाओ और जब पैक करके हम मम्मी को लगाए दे रहे फोन, उन्हें बताए दे रहे सब कछु, वे समझ जाएं। और एक हफ्ता में हमने जीजा को ठीक करके तुम्हें देहें, फिर आइयो तुम घरे, फिर तुम्हें जैसे सुकून मिले ना, तुम याद करो अपनी बहन को। तुम बस जाओ, निकलो, एक हफ्ता में ठीक करत हम इन्हें। हमें समझ में नहीं आ रहा कि तू का कह रही, कुछ घोटाला वोटाला तो नहीं कह रही? का कह रही तू? फिर तो नहीं हो जाए, नहीं तो पप्पू गाँव फंस जाए और फिर परेशान ही हो जाए। बई मूवी, सीता गीता, बई मूवी में दो ही रोल है, एक आती है ना डबल रोल, तुम बस वही समझो। और हम जीजा जी तो इतना समझ नहीं पाए, उनके सामने हम तो जे हैं नहीं, सो बस तुम्हारा काम हम कर दें। और कॉलेज में तो हमने कितने लौंडन को ठीक करो, तो जे तो जीजा हैं, इन्हें तुम देख लें। समझ गए, तुम जो कहबो चाह रही कि मूवी बनी थी सीता गीता जैसी, तो वही फिल्म जैसो डबल रोल है करने को। हाँ, ठीक है, हम समझ गए अब का करने। तुम फिर जो डबल रोल करके जीजा को तुम्हारे सुधार दो। ठीक है। लग रहा है बिल्कुल दीदी जैसे कि नहीं। ऐसी नहीं, हमें तो इसी की आदत लगी, का करें। चलो दीदी के लाने इतना बलिदान तो देना ही पड़े। नहीं तो को कर रहा था। जीजा की तो अच्छी तरह खबर लें पहले, तब बताएं। हमारी बहन को जितना परेशान करो ना, जितनी तकलीफें दें, सबको एक एक बदला लेना है। पानी ले आ, पानी। पानी ले आ, पानी। हैं? इतनी हिम्मत के जो हमारी तरफ देख भी नहीं रही। अरे पानी ले आ, पानी। पानी। पानी, अरे पानी चाने। सुनी का नहीं, इतने दिमाग खराब। क्या? का? पानी चाने, पानी काहे नहीं मांग ले आ रही तुम? कुछ बोल काहे नहीं रहे? हैं? कुछ बोलो, क्या कह रहे हो? हैं? अच्छा, तू हमसे कहा गई जो ऐसा करो, हैं? वो छोड़ो, का कह रहे? अरे पानी, पानी लिया, पानी। का कह रहे? मैं सुनाई नहीं दे रही, कछु कह रहे तुम? हैं? पानी। ऐसे ऐसे कर रहे, कछु कहो भी तो। तुम परेशान नहीं हो, हम भरे ले रहे हैं। आ गए ना लाइन पे, अब ऐसे ही सुधारेंगे तुमको। बड़े महादेव, राम राम। यारे। का रे, कान में काय चिल्लानो, बेरे है का हम? आ रही थी रे, का तू तो कोरे बांस खाईं चिल्ला, तो पूलो बांस रह जैसो। हम तो चेक कर रहे थे। हाँ, चेक कर रहे थे, तू कैसे तो पूले बांस खाईं चिल्ला तो। ठीक है कक्का, ठीक है। पापा कहाँ हैं? हम बेरे नइयाँ, ठीक है हम। अबे हम जा कह रहे तो पापा कहाँ हैं, पापा? पापा काम पे गए, दूर हो, पागल मागल समझे का? हमारी आवाज आ रही तोने? आओ। अच्छा, अच्छा। हाँ, कछु बात नहीं, कछु बात नहीं। हाँ, हाँ, आ जाओ, आ जाओ। इधर मिल रहा है। वो दो रोड नहीं आए, उधर एक रोड पे मिल रहा है। आ रहा है। आ जा। राम राम। काय? अरे कान ही तो फोड़ आ रे काय? बेरा है का हम? पूरा मोहल्ला सुन रहा, उतरी तेज आवाज है तो। राम राम। का सटिया का, का होगा भाई? पता नहीं, 1 मिनट हम ये समझा दे। बात करना देते रहो, फिर होल्ड पे रखो, फिर कर रहा है बात। हाँ, कहाँ है? रुक, 1 मिनट में समझा। सारे इतना कहाँ चल रहा है? हैं? रुक, 1 मिनट में समझा दे। हैं? आवाज आ रही थी। आओ, आवाज है पूरा मोहल्ला सर। रुक, रुक, सुन, सुन, सुन। सुन। यार, हैं ये पागल हैं, पागल। कान में तेल ऐसे तो डाल का यार। किते हो गवा है, देख कितने को से डाल के। भाग गवा, निकल गवा, निकल गया। क्या? हाँ, का चिल्ला रहे तो आवाज? का चिल्ला रहे तुम? अच्छा, अबे हम चिल्ला रहे थे, इस बात तुम्हें सुनाई नहीं दी, अब सुनाई दे गई? हाँ, अब तो तुम्हारी अच्छी आवाज आ रही। एकदम मीठो स्वर है तुम्हारा तो। तो अबे हमारी आवाज नहीं आ रही थी? अबे नहीं आ रही थी। तो हमारे सामने सियानी ना बनी करे बिल्कुल। चुप रहो। हम कहाँ सियानी बन रहे? हम कहाँ सियानी बन रहे? जाओ भीतर। तुम जाओ भीतर। तुम्हारी इतनी हिम्मत, इतनी हिम्मत हमारे लगे, इतना मुँह बोलने लगी। हाँ, इतना ही बोलने लगी। हम सुनो। जा गलती नहीं कर दियो तुम। जो फोन हमने देखबे के लाने नहीं लाओ, एक फोन घुमाए तो एक घर वाले आए और एक पुलिस आए, और जो स्वागत करके जूतन की माला पहना के तुम्हें बाहर निकाले, भूल जाओगे तुम अत्याचार करना। रोटी खाना हो तो अंदर आओ। हाँ, लगाओ, लगाओ, लगाओ। वाह, इसकी बेन सिखा के गई बात है। अब इते आ नहीं पेवा पूनम। भैया देखो, जो हमारे सामने मुँह नहीं खोलत थी, आज उन्हें हमारा हाथ मारो था। चलो, देखा। हाँ, चलो, ले आओ रोटी। रोटी ले आओ। इते बैठ के खाने। हम नीचे बैठ जा। नीचे बैठ जा। ले आओ। क्या? अरे जो हो जैसो हो ले आओ, हम खाए लेते ही। आओ, अचार हो तो दे दो, ना तो कोई बात नहीं। यार, तो नमक ही नमक ठोक दो इन्हें सब्जी में पूरा। इधर आओ तुम। आजकल तुम्हारा दिमाग खराब हो गया ज्यादा। जब से हमने अपना रोल दिखाओ बंद कर दो। हम कह रहे हाँ तो हाँ, ना तो कह रहे ना। और नजरें हमारे सामने ऊंची नहीं करना, नीचे कर जो। समझ गई? हाँ। अरे जो हम कह रहे वा काहे नहीं सुन रही? का कह रहे? कछु कह रहे, कछु बोल रहे का तुम? कुछ कह रहे हो? अरे हम जा कह रहे हैं कि हमारे सामने ज्यादा सियानी नहीं बनू करे, मुँह नहीं चलाऊ करे। यानी कान में कछु होगा, मैं तेल डालने पड़े। अरे जो हम कह रहे बा काहे नहीं सुन रही तुम? सुनाई नहीं दे रही। का कह रहे हो? अरे हम का खांस का आ रहा, पानी पी लो। अरे हम जा कह रहे हैं कि हमारे सामने सियानी नहीं बनू करे और ना हमारे सामने जबान लड़ाऊ करे। हमें सुनाई नहीं दे रही। मैंने का कह रहा, सुनाई नहीं दे रही। अरे हम जा कह रहे कि हमारी आवाज काहे नहीं सुन रही? हमने जो कह दई, हमने जो कह दई, मतलब सुन काहे नहीं, तो चली गई। हमने जो कह दई कि हमारे सामने कभी मुँह नहीं खोल दीजिए। अरे सुन, हमारी आवाज फिर से तो नहीं चली गई यार? हेलो, हमें तो सुनाई दे रही यार। किते ठाड़े तुम? अरे तो हमने सुना किते नहीं तुम? का पतो कबे बोलो तो तुम नहीं लो। अब सुनाई दे रही? हाँ, का कह रहे? अरे जब हम चिल्लाने नहीं लगे थे जब से। जाओ तुम दुकान पे जाओ, काम करो। लो, ये चाबी है। जाओ। हमारी आवाज आ रही? हाँ, आ रही। का कह रहे? जाओ दुकान पे काम करो। अबे नहीं आ रही थी। हमारा तो बीएसएनएल वहीं घर बैठे को लगा। सही में नहीं आ रही थी हमारी आवाज? हाँ, नहीं आ रही थी। कछु बात कह रहे थे का? बात का कह रहे थे? अच्छा, आत वक्त थोड़ा बहुत सामान लेते ही हम। हाँ, ठीक है, ले आए। का का ले आने, पतो है? बताओ, का का ले आने? लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम। ठीक है। लेता आऊँ? हाँ, लेता आए। ठीक है, जाइए। और सुनो तुम। का कह रहे? हमारे सामने कभऊँ भी तुम्हें बिल्कुल नजरें नहीं उठाने ऊपर। हैं? कछु कह रहे का? हे भगवान, हमारे सामने कोई मुँह नहीं बोलू करे और नजरें नीचे चाने हमें। ऐसे ऐसे हिल रहे, लेकिन कछु का कह रहे, कछु कह रहे तुम? भगवान, तो हमारी सुन काहे नहीं रही? हमें नहीं आ रही आपकी समझ में, आप जाओ दुकान पे, हमें नहीं सुनाई दे रही, जाने का कह रहे तुम। अच्छा, तुम्हारे सुनाई दे रही। लो। लो, लो। हाँ, आ रहे। लो, ये तुम्हारा सामान। आ गए तुम? हाँ, वो तुम्हारी आवाज आ गई? आवाज का हमारी तो सुबह में भी आ रही थी। नहीं, नहीं, तुम्हारी जब नहीं आ रही थी आवाज, अब आ गई। अच्छा? हाँ, हमें तो लगो तो कि तुम्हारी आवाज हम साइलेंसर पे ही सुने हैं, ऐसी सुने ही नहीं। तो हमें तो लग रही थी देश की मीडिया की तरह आवाज। गूंगी। अब तो आ रही? हाँ, अब तो खूब आ रही। अरे, तुम एक काम करो, हाँ। जाओ, हाँ। बढ़िया हमारा चाय बना के ले आओ। चाय? हाँ। लेकिन चाय में तो हमने सुनी थी वे घोड़ा की लीद में ली रहत। हैं? कौन ने कही? न्यूज में सुनी थी हमने तो। अच्छा? हाँ। बना लिया चाय? हाँ, नहीं, नहीं, नहीं। नहीं, चाय लिया दे घोड़ा छाप। तुरंत, तो नहीं पी। अरे, बहुत अच्छी लगे तुम्हें। वो में हम इलायची और लौंग मिला दें, अदरक मिला दें। अरे, पियो? नहीं, नहीं, तुम काम करो, जाओ। अच्छा, ठीक है। और कछु? नहीं, नहीं, अब हमें चाय नहीं पीनी। हमारी बहन को करो तो परेशान, लेकिन उन्हें नहीं है पतो कि जे सीमा नोई पूनम है, इन्हें तो ऐसो मजा चखाएं, जे भी इन्हें पता चले कि कहाँ बीते। सारे बहन के बदला लेने हमें। ले आ। कपड़ा ले आ, कपड़ा। हाँ, ले आ रहे। लो। जो तरीका? और कैसा तरीका? भूल गई, पकड़ो। हाँ। पकड़ो। चलो, बटन लगाओ, बटन लगाओ। लग तो नहीं रहो। अरे, पागल है का? अरे, बटन लगा रहे। चुप, रहने दे, रहने दे। हाथ टोलवे के चक्कर में। हम तो बटन ही लगा रहे। हाँ, रहने दो, लगवा ले हमने बटन। आजकल जाने क्या सो काम करने लगे। वहाँ पहुँचना है तुम्हारा। हाँ, पोंछ, हाँ, याद आ गई तुम्हें। पोंछ, मुँह साफ करो, अच्छी बढ़िया। मुँह साफ करो पहले। कुछ नहीं हो। मारो। मारबे को सोचा ही दिखा। हाँ, बताइए। रहने दे, हम पोंछ लेते अपना। अरे ले आओ, रहने दो। बाल बना दें। बाल, बाल। हाँ, रहने दो, हमें कछु नहीं करना। अरे बाल, बाल ठीक कर देंगे, बताओ। अच्छे करियो। हाँ, हाँ। हाँ, तुम जाओ, हमारा गुस्सा फिर। नहीं, नहीं, हम सही कर दें। चलो, बढ़िया। तुम्हारे नहीं, कैसे हो गए ये बाल तुम्हारे? कैसे हो गए ये बाल तुम्हारे? कर नहीं। छुट, छुट। हम कर लें अपने बाल सही। यहाँ से आनी, दूर, दूर। हम तो कर देते सही। हाँ, रहने दो, हमें नहीं करवाना। का तुम्हारा, हम सब तो कर रहे हैं। अरे, मुझे नहीं करवाने, तुम जाओ, हम कर लें अपने हाथ। जाओ, जाओ। और सुनो, हमारी बात सुनो तुम। आइंदा ऐसी गलती तुमने अगर करी, तो हमसे बुरा कौन नहीं जानियो। का मतलब? आवाज नहीं आ रही क्या? आवाज नहीं आ रही? हे भगवान, सुन तो, हमारी बात सुन ले, लेकिन तुम, हैं? सुनाई नहीं दे रही। आवाज नहीं आ रही? नहीं। हे भगवान, ई के काम की बात है, सुबह सुन ले तो उसे सुनाई नहीं देती। दुकान ही कर जान दो, आज पागल हो, इससे बिना नहीं। दीदी को फोन लगा जाए। हेलो, हाँ दीदी, आ जाओ घरे, जीजा को हमने सुधार दओ अच्छे से, आ जाओ। हाँ, पर जल्दी आओ, काहे कि दुकान पे गए जीजा जी, ओके पहले तुम आ जाओ, नहीं तो सब काम गड़बड़ हो जाए। लो जी पानी, भोजन कर लिया हो? हैं? भोजन ले आए? हाँ, रहन दो। कछु खा, तुम रहन दो, हम खा लें। हैं? किधर रखो, जा बताओ। किचन में रखो, हम ले आ रहे हैं ना आपके लिए। हाँ, नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं। तो रोटी हम ले आ रहे हैं ना, आप काय को ले आए? हम काय के लाने हैं? और हम तो नजरें भी झुकाए हैंगे। आपकी कितनी इज्जत कर, मुँह भी नहीं खोलत आपके सामने। अच्छा। हाँ। जब मुँह नहीं खोलत, तो कितनो मुँह खोलन लगो, हम ही जानत। हमने ऐसो का करा? अरे भैया, रहन दे, मैं भरे के पिए ले रहा हूँ, रोटी खाए ले रहा हूँ। अरे, हम लगाए दे रहे हैं, आप काहे कर रहे हैं? हम लगाए दे रहे हैं ना आपको। अरे वाह, ये तो बदल गए। वाह पूनम, तुमने तो अपनी बहन की जिंदगी संवार दी। Thank you बहन, तुम जैसी बहन हर कोई को मिले। तो भैया राम राम सबके लाजे। भैया देखो, इस समय है जुनई के खेत में, जहाँ अपनी जुनई बोई है। और एक सूचना थी जो आप लोगन को देवे की जरूरत है कि पापा कॉमेडी वाले चैनल पर हर रविवार को सुबेरे 7 बजे वीडियो डलेगी। अब पहले डरती 10 बजे, लेकिन अब डरे सुबेरे 7 बजे। तो ध्यान रखिए भैया, हर रविवार को सुबेरे 7 बजे वीडियो आए, तो वीडियो देखियो पूरी और चैनल को लाइक और सब्सक्राइब जरूर करियो। और भैया कमेंट में बताते रहियो कि वीडियो कैसी लग रही। और भैया पुराने दर्शकन के तो पता ही नहीं पड़ रहे और नए दर्शकन को बहुत बहुत स्वागत है। तो भैया हर रविवार को देखियो सुबह 7 बजे अपने पापा कॉमेडी वाले चैनल पर। और अपने दो, एक व्लॉग को चैनल है, वही से लिंक है, और एक हिंदी वाला चैनल है, तो ऊपर बहुत अच्छी लव स्टोरी हैं, तो वे लोग भी आप एक बार जरूर देखिए। जय श्री राम।